हमर भैया के का कइला त का कइला भैया के का कइला हम का करी है रोहे राही पा के खेला तरह से हम जिए पे श्री भगवान भैया अरे हम नहीं कि मर रहा यार ये गाड़ी के ठुकर बड़ा छ हम जात रहे बाजार अपना हां हां हजियत जल्दी हॉस्पिटल ले चलो नहीं मुनी बाबू हॉस्पिटल हेने ले जा ए बाबू सुनो लो तारा लोग जाई टोला में का लइका खत्म हो गेल हनो एगो काम करो एकर बाबू माई के बोल बा के जानत नहीं के हनो कुछ पैसा दे दे तनी तारा लोग घूस अपन एकरा के तुप ताप दोलो किनियो पैसा है गलत बात तो गलत बात कहते तो तू ही फसब थाना में जीव तो तू मरे बड़ा हम फसम तोरी कहे तू राही पर हब हम हरन देते नहीं कि ना ठीक बा कोनो बात नहीं काटा ना देबो तू 5000 ले ले के तू यही 5000 ना हां 6000 6000 चल भाई धरा 6000 भाई है एकरा के तो धर खींच लो किरे फेंक दे अच्छा पूरा के गलवा में चलो देखो कोनो देखो चलो कहीं लोग हमने की जानते नहीं ठीक हो हम चल जब हिल तो आई ठीक बा चलो अपन ख्याल रखो अरे ना चलो प्राय भोलेनाथ जी प्रभु प्राय मां शारदा रक्षा करी है माता जी अनजाने में हमारे से एक्सीडेंट हो गइल बा हे बजरंग बली ये दुख से रे निवारण करी दुख दूर करी हे प्रभु जी तो गलती होइए गइल बा अब का करी हम सुनले बानी कि एक्सीडेंट जेकर हो जाला नु उ भूत बन जाला हे संकट मोचन हनुमान जी महाराज प्रभु भूत बैताल से दूर करी हे नाथ जी हनो इहे कृपा बा हे प्रभु रक्षा करिए अब पुलिस थाना से भी बचा दी हमारा के कष्ट हरी है रोग 100 किलो लड्डू चढ़ाई जय संकट मोचन हनुमान जी महाराज की जय जय जा तनी बाजारे तनी चला जाओ मन तो लागत है नहीं के टाइम हो गइल बा बाजारे जाए की का करी ऐसे बुझाते नहीं कि मन एकदम बेचैन रहता मन लागते नहीं के डिस्टर्ब मन रहता एकदम हाँ एक्सीडेंट भइल बनू साला आँखिए पर हमारा नाचता एकदम आँखी पर नाचता हमारा ना राती में नींद लागता ना चैन से खाना खा जाता ना किनियो राती में तो अनहरिये में तो और आफत हो जाता हमारा अकेले रहिए नहीं कि डर लगता एकदम आँखिए पर नाचता बुझाता कि ससुरा आ गइल हमर गोतनी यही करी एकदम का करी करा के कोनो उपाय करे ठीक बा जा तनी बाजार से तनी फिर घूम के आई ओकरा बाद देखल जाए अच्छा ये भाई गड़िया का है बंद हो गई तो चलिए नहीं खेल ए भाई का हो गल कोनो गड़ी में दिक्कत बा का और ये गड़िया बंद होती है चालू होती का हो गल बा गड़िया में गड़िया सब ठीके बा तेल बढ़ले बा बैटरी स्टार्ट होते भी है ये काहे नहीं के हो आखिर बात का बा
अरे कोनो दिक्कत बा का ए भाई गाड़िया में का हो गइल गाड़ी ठीक है भैया हो रहा अरे होई का हरी बा अरे बाप रे बाप अरे ससुर के नाते जियते बगी का को करी तारा हमारा कोनो दुश्मनी बा ना ठीक नो अरे मार दे पहाड़ पर मार दे अरे यार अरे हो हमारे का भूत रेटिए दौड़ रहल हमने के देखत है तो तुहे तो बारात रहते ही चल नहीं जा अरे ना बाबू जोन के और मोले वाला लो उहे ह भूतावा कहिए नु गड़िया ले मुइले बा अरे रोई बाबा अरे उजाले तो जाने हमारे लिए बच्चा एकदम एकदम मुआ खत्म है रे बरा चलो चलो घर चलो पानी पी लो चलो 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 उठा घर चलो रुको यार हमारा नरेटिव सुखाए पता नहीं पानी ने लिया के पियो चलो यार चलो ओ हपरी चलो पहला चप्पल ये भूत सही में होला हो भूत चलो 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 जान से मुइबा नो त भूत बनी ना मुइबा करे के अपन नाम बाप रे बाप तो मुआ दे रहे थे हमारे के बाबू अरे हमारा चलिए नहीं के जात रे चलिए नहीं अब गिराए के कोनो बात नहीं कि हमने के बाई जा अब बाई जा रुको पानी चल बैठ जाइए बैठ पानी ले पिया पानी मोला का पी ले पीला हां पीला ए बाबू का भइला हो काहे डरात रहता ना ए बाबू अरे बाप रे का हो गइल अरे बा जान ले तारा नहीं रे तो मर गए गोरनी है वो कैसे अरे और रोहिया में मोटरसाइकिल से उतरनी है चलो मोटरसाइकिल ये हमारे भूख चलत रही बन होत रही चालू होत रही बन होत रही है ना अब जान लगे कि एगो भूत आ गइल ह हमारा के हां अब जानत रहो तारा से का कही एक दिन जात रही समोसा किने बाजारी में आ लइका रोहिए में बैठल रहो सो एगो बहिर वाला रे हरन गावत रही ससुर के नाती के सुनाइला गाड़ी यार पार हो गइल जन लो ओकरे चढ़ा दे हां मरी गइल हे भाई के कौन के ले जा कर तुम तब को ओरियावो गैस फौदारी से हम तो ओरिया देनी पैसा तू देला हमरा गैस फौदारी से जान बाँच गई लेकिन वो सब भूतावा बुझाता कि हमारा के मुंह आ गई भाई हनो यहाँ तक जान ले ली अरे है लो ना तो रहत लो तारा लो ते बड़ा खत्म है रनिया हम जान ल देखी हां अब ये बताओ बुझाता कि हम किनो गांव छोड़ के बाहर चल जाई का कमाए मैं खा काहे के हां ओझा हम देखले में बही ओ बुढ़िया उठा बा हम गरीब का से एगो इसीलिए नहीं गायब हो जाई डरा के उड़ के भाग 100 रुपया खाली ली ओझा और रिचार्ज खाली ली 100 रुपया हम ले के तरे ओए कोइला के बाद नु खूब से खूब ओकरा चरण में 10 रुपया गोड़ ला दे हां 100 रुपया खाली अगर ओकरा ढुकाला में घर में बैठाई तब जी के मंत्र चंद्र पढ़ी तब जी का अपन करी हई दी खाए के ओझा अब बोझा का चक्कर में पड़ले बड़ा चिंता कले बड़ा तू हमारा खाइल पियल मुश्किल हो गइल बाटे अकेले मैदान होके नहीं खिजत हम बात अपना लैट्रिन में नहीं खिजाता इतना डर लागता बुझा देखो तार घर बनवा देते हां आ ओझा से मिलवा देते तारा के ताबीज दी लगेले रह उतारे के भूत कुछ ना करे केहू जाने ना काहे से सो तक के टाइम आए दूर हो जाओ पड़ी वाला माई और धारण द सेवा खूब कर पड़ी वाला माई धारण द तनी खूब सेवा कर जय हो बाबा बाबा की जय हो बाबा
तेरा तेरा के है बाबा हाँ बाबा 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 खर्चा भाई एकदम ठीक हो जाए के बाद ठीक हो जाए हमें का चीज हो बाबा हैं? है का चीज हो तन बताओ तो हमें का चीज बा चलो अब हमें बताओ हम आ जाओ तनी कौन सा को बताओ का हो हमें का चीज बा कहां बा तन बताओ तो हमारा से बाबा के कुटिया में बनी बाबा के कुटिया में धइल बा हां हमें का बाटे वो बतावे के बा हमारा कुछ बुझाता बुझाता बुझक बा हमें का बा के देखा बाबुआ? खावा तो फूल ये हमारा के हम ठीक हो कोनी जाई नो कैसे ठीक हो अभी जाके अभी नहीं कब ठीक नहीं खा है अपने के उठावा केवन हमारा में ठीक पड़ी है फूल अच्छा फूल उमे चुने के बा हां तूने के बा हम तोरा ढाल ले बानी गर्दन थोड़ा ना बाबा नु लंगोटा पहला तो बाबा ने समझ लो हां तो यह तो सच बात बाबा झूठ ना बोले का इना ले हां पूजा ले पूजा अरे तो है दे हमरा के है आओ तबे नु का है हां का है अच्छा तो है हां खा जाई ना हां आई के दे हाथ के अरे अपना को के हमारा के हम पर के हां अपना के जय मैं कलकत्ते में चल जाए ले खाने बस आ गल ना मैं आज के बाद हो अब मत आई है ठीक ना रोल बाल भाल की हाल के बाल हाँ। चाहिए हां थोड़ा पहले हमार पेट भर देबे हां तो घर दे ठीक है अब नहीं दे हां अब नहीं दे ना हमार पेट भर देबे त नहीं ना पेट तो भरिए देबे तो आज के बाद आवे के नहीं थे नहीं हां पेट भर देबे नो हां भर दे हाँ। हां उजर मुर्गा अच्छा हरियर पौच हां आ जब कर है हां ओकरा पहुंची के और से हां हैं हां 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 तेलिया मसान के हड्डी एगो अच्छा हो पड़ी हां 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 पानी पिए खाती ठीक बा हैं हां चल और सुन 1 किलो लड्डू ठीक बा चल हेले हाइडर तो हमरा के तनी अरे सुन। झाड़ के लंगोटा तार बाबूजी है लगोटो पे हेली श्री आ त लंगोटा रहो ही दादा लगोटो हां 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 लंगोटा चाहिए बाभन हवे का ना हां आई बात करा काई की सवा तार का डाइन बात कबार दे आथे राव कबार दे तरह के कहते नो आथे रहा का बा कबार का बा हां अजे झाड़ के दम छोड़ा दे हो जहर के तो छोड़ा देबो हां वो हमारा का मोले बा मोटरसाइकिल से कर कबार दे हां मोटरसाइकिल से पहले बार धकाते मारले बार ले जाके हां वो है तोरा का पास पर चढ़ल बा जागो ई लो तू खत नहीं को करे के जेता में छोड़ दे से हम हां तलक के वो तेरे मुंह आ गल तोरा थोड़ा थोड़ा टाइम देख कैसे है राइट आखिर में बैठ बोल तोरा का क्या चाहिए बोल उजर मुर्गा बढ़िया मुर्गा ना चाहिए एकदम ठीक हो जाएगा
का पूजा पाठ कहल बा देवे के बैठ अस्ते अठे रह बोल का चाहिए नहीं ऐसे मत कर तोरा का पूजा पाठ देवाए तो तेरी अस्थिर हो गए वही मांगो कर रहा है एगो गलती कर दे तो तेहू गलती कर दे ना ऐसे ना कोई जाला ना ऐसे ना कोई जाला एगो गलती कर तो तू गलती कर हई हमके गलती ना सिखाई जाया कहीं ना कि तू अस्थिर अब रह लगई हां फिर हवा नहीं बोलो लगो पूजा पूजा का करते तनी हां लाई हां हां आवाज से रही है चल चल और फिर हो जाए आज के बाद मत रही है